आवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सां गॾु मां आजिज़ जमाली कराची में बलोच ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन जी चेयरपर्सन आहे बीबी गुल उन हिकु अहम प्रेस कॉन्फ्रेंस खे ख़िताब कयो। हीअ प्रेस कॉन्फ्रेंस ख़ुसूसी तौर ते बलूचिस्तान में थियल ताज़े ऑपरेशन जे बारे में हुई ऐं जंहिंमें ख़ासि तौर ते हिन ऑपरेशन जे दौरान काफ़ी बलोच अॻवान मारिया विया एजेंसियुनि जे ऑपरेशन में, जंहिंजा काफ़ी सारा तफ़सील बलोच ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन जी बीबी गुल पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में ॿुधाया। अचो त उन जी प्रेस कॉन्फ्रेंस ॿुधूं था। जैसा कि आप सबको मालूम है, बलूचिस्तान में जारी जंग की वजह से वहाँ पर इंसानी हुकूक के हवाले से सूरत-ए-हाल इंतहाई संगीन होते जा रहे हैं। सियासी कारकुनों, समाजी तंजीमों और पुरअमन तरीके एहतजाज करने के तमाम राय मतरूद होने की वजह से इज़हार राय की आज़ादी मुकम्मल नापीद किया जा चुका है। लोगों को घरों में घुस कर मारना, उन्हें अगवा करना और बाद में उनकी मशक़शुदा लाशों की बरामदगी रोज़ का मामूल बन चुका है। फौजी कार्रवाइयों के दौरान बड़े पैमाने पर घरों को नज़र आतिश करना और बिलडोज़र करने की वजह से मुतासिर खानदान खुले आसमान तले मौसमी सख्तियों को झेलने पर मजबूर है। सूरत-ए-हाल की परेशान कुन हद तक तरक्की के बावजूद हुकूमत रियासत के दूसरे इदारे मुकम्मल खामोशी इख्तियार किए हुए हैं। इंसानी जानों की बड़ी पैमाने पर ज़िया भी मीडिया की तवज्जो हासिल करने में कामयाब नहीं हुई है। मुख्तलिफ तंजीमों की आदाद शुमार के मुताबिक बलूचिस्तान से हज़ारों अफराद लापता किए जा चुके हैं, जबकि 3000 के करीब लापता अफराद की मशक़शुदा लाशें बरामद हो चुकी हैं। फ़िज़ाई ज़मीनी कार्रवाइयों के दौरान और टारगेट किलिंग के ज़रिए होने वाली हलाकतें के अलावा हमारे 12 अपीलों या बयानियों के बावजूद बलूचिस्तान में फोर्सेस के हाथों इंसानी हुकूक की पामालियाँ रोज़ बरोज़ शिद्दत इख्तियार किए जा रहे हैं। इस बात का इज़हार अफसोस के साथ कहना पड़ रहा है कि मीडिया, सिविल सोसाइटी की तंजीमें, इंसानी हुकूक की तंजीमें अपने पेशेवराना जिम्मेदारियों से गाफिल होकर बलूचिस्तान में होने वाली इंसानी हुकूक की पामालियों को मुकम्मल नज़रअंदाज कर चुके हैं। हम यहाँ पर इस बात की वजाहत को ज़रूरी समझते हैं कि रियासती इदारों की कार्रवाई के दौरान होने वाली नुकसानात का जायज़ा लेने के लिए मीडिया ने कभी जानने की कोशिश की। अलबत्ता जिन एक आध न्यूज़ इदारों ने सूरत-ए-हाल से आगाही हासिल करने की कोशिश की तो फोर्सेज अपनी कार्रवाइयों को छुपाने के लिए लोगों को मुतासिर इलाकों तक पूरी रसाई की इजाज़त नहीं देते। बलूचिस्तान के तूल अर्ज़ में खौफ और दहशत का माहौल पैदा किया जा चुका है, जिसकी वजह से कोई भी आम शख्स खुद इन ताकतों को आसान अदब तस्वर करती है, क्योंकि अब तक होने वाली तमाम बाइख्तियार बिला तफरीक कार्रवाइयों के नतीजे में बड़े तादाद में नहते लोग इलाक़ ज़ख्मी अगवा किए जा चुके हैं, जिसकी वजह से आम लोग आसा से अदम तहफ़्फ़ुज़ खौफ व हरास के शिकार हैं। मुअज़्ज़िज़ साफ़ी हज़रात, बलूचिस्तान से ताल्लुक़ की हैसियत से BHRO इस बात को अपनी इंसानी और अखलाकी फर्ज समझती है कि रियासती धमकियों के बावजूद वहाँ पर होने वाले इंसानी हुकूक के खिलाफ वर्जियों को मीडिया के सामने लाया जाए। BHRO 12 इस बात की वजाहत कर चुकी है कि इंसानी हुकूक के खिलाफ वर्जियाँ किसी भी फरीक की जानिब से हो, उनकी यकसा मुखालफत करके उनके खिलाफ आवाज़ उठाई जाएगी। लेकिन इसके बावजूद हमारे अरकान फोर्सेस की धमकियों के शिकार हैं। हत्ता कि खुद मेरे घर को भी गुज़िश्ता साल के आखिरी महीने में एक कार्रवाई के दौरान जलाया गया। इन तमाम के बावजूद हम बलूचिस्तान में होने वाले इंसानी हुकूक के खिलाफ वर्जियों के खिलाफ आवाज़ उठाने को अपने इंसानी फर्ज समझ कर किसी दबाव में आए बगैर अपना किरदार अदा करते रहेंगे।
معزز صافی حضرات، درج ذیل واقعہ صرف ایک مہینے کی آپ کے توسط سے ان واقعات کا اعداد شمار ہم دنیا کے سامنے پیش کرتے ہیں تاکہ انسانی حقوق کے حوالے سے بلوچستان کے مقبول علاقائی صورتحال کا اندازہ لگایا جا سکے۔ 2016 کے 1 جنوری سے لے کر 31 جنوری تک ہمارے اعداد شمار کے مطابق 50 سے زائد مختلف فوجی کارروائیاں ہوئی ہیں، جن کے نتیجے میں 132 افراد گرفتاری کے بعد لاپتہ کیے جا چکے ہیں، جبکہ اسی دوران ٹارگٹ کلنگ آپریشنز اور مسخ شدہ لاشوں کی صورتحال میں ہونے والی ہلاکتوں کی تعداد 30 سے زائد ہے۔ جنوری میں ہونے والی کارروائیوں کے دوران خواتین سمیت 6 لوگ زخمی کیے جا چکے ہیں۔ مسخ شدہ لاشوں میں 2013 اور 2014 کو پسنی سے اغوا ہونے والے 2 نوجوانوں حنیف بلوچ اور یونس بلوچ کی لاشیں بھی شامل ہیں، جبکہ ڈیرہ بگٹی سے 3 سیاسی کارکنان کی لاشیں برآمد ہوئی ہیں۔ مقامی ذرائع کے مطابق ان کارکنوں کو چند مہینوں پہلے مختلف مقامات سے فورسز نے اغوا کیا تھا۔ جنوری کے مہینے کے آخر میں مستنگ بلوچ سیاسی لیڈر ڈاکٹر منان بلوچ اور اپنے 5 ساتھیوں سمیت فورسز کے ہاتھوں جان بحق ہو گئے ہیں۔ ڈاکٹر منان بلوچ اور ان کے ساتھیوں کو مستنگ کے علاقے کلی داتو میں ایک گھر کے اندر فورسز نے فائرنگ کر کے قتل کر دیا۔ علاوہ اس جنوری میں ملنے والے لاشوں میں سے 7 لاشیں ناقابل شناخت حالات میں برآمد ہوئے۔ آخر اطلاعات آنے تک ان لاشوں کی شناخت نہ ہو سکی۔ 1 مہینے کے مختصر مدت میں 132 سے زائد افراد کی گرفتاریاں بعد نامعلوم مقام منتقل اور اتنی بڑی تعداد میں ہلاکتوں کی واقعات انوکھے واقعات نہیں بلکہ بلوچستان میں روز کا معمول بن چکے ہیں۔ جنوری کے مہینے میں سب سے زیادہ 50 گرفتاریاں کوئٹہ میں کیے گئے ہیں۔ اس کے علاوہ وارن جاؤ، مشکے، گوادر، پسنی، پنجگور، مستنگ، ابچوکی، بیلا سمیت مختلف علاقوں سے 80 سے زائد افراد بغیر کسی مقدمات کے اپنے گھروں، دکانوں اور دوران سفر اغوا کیے جا چکے ہیں۔ مشکے بازار سے دن دہاڑے اغوا ہونے والے 1 درجن کے قریب دکاندار تاحال فورسز کے طویل میں ہیں۔ مغوی لوگوں کے لواحقین اپنے پیاروں کی زندگی کے علاوہ سخت پریشانی اور ذہنی اذیت کے شکار ہیں، کیونکہ مختلف مقامات سے ملنے والے 3000 کے قریب لاشیں ایسی لوگوں کی تھی جو فورسز کے ہاتھوں لوگوں کے سامنے اغوا ہو چکے تھے۔ ان کے علاوہ 2016 کے پہلے مہینے میں 50 سے زائد مختلف مقامات پر فوجی اور نیم فوجی دستوں نے کارروائیاں کی۔ ان کارروائیوں کے نتیجے میں کئی گھر جلا کر خاکسار کیے گئے، جبکہ آواران کے مختلف علاقوں میں متعدد بلڈوزر کے ذریعے مدھم کر دیے گئے۔ معزز صافی حضرات، صرف 1 مہینے کے مختصر عرصے کے دوران اتنی بڑی تعداد میں لوگوں کو ہلاکت و اغوا اس بات کا ثبوت ہے کہ بلوچستان میں نہ صرف انسانی حقوق کی صورتحال انتہائی سنگین ہے، بلکہ خود ریاست کے ادارے اپنے قوانین کو پاؤں تلے رون رہے ہیں۔ ہم آپ لوگوں کو توسط سے پہلے بھی دنیا کو آگاہ کر چکے ہیں اور ایک مرتبہ پھر وضاحت کرتے ہیں کہ اگر انسانی حقوق کی ذمہ دار تنظیموں اور بااختیار اداروں نے بلوچستان میں انسانی حقوق کی پامالیوں کے خلاف آواز نہیں اٹھائی تو بلوچستان میں انسانی حقوق کی صورتحال کے حوالے سے اس کی انتہائی منفی نتائج برآمد ہوں گے۔ شکریہ۔ اور ایک بات یہ ہے کہ آج پھر میرا جو دیہاتی علاقہ ہے، گاؤں گوماجی تمک میں ہے، وہاں صبح 6 بجے سے وہاں پہ فوجی آپریشن ہو رہے ہیں، یا وہاں پہ اطلاعات کے مطابق کنفرم نہیں ہے کہ 15 سے زیادہ لوگوں کو اغوا کر دیے گئے ہیں، اور ایک 26 سال کا لڑکا ہے، ان کو مطلب گولی مار کے وہ زخمی ہے، اور وہاں پہ پورے راستوں کو سیل کر دیا گیا ہے، آنے جانے کے راستے بھی بند ہیں، اور وہ زخمی حالت میں وہاں پہ پڑا ہے، نہ کوئی ڈاکٹر ہے،
پورے بازار کو بند کیا گیا ہے اور آمد رفت کے راستے بھی بند کر دیے گئے ہیں. یہ کون سا علاقہ ہے؟ یہ تم کا علاقہ گومازی ہے. 2 ہیلیکاپٹر بھی آئے تھے وہاں پہ شیلنگ کر رہے ہیں اور شیلنگ کے بعد یہ زمینی فوج بھی آئے تھے. 35 سے زائد گاڑیاں ہیں اور وہاں پہ آپریشن ہو رہا ہے. ابھی بھی وہاں پہ آپریشن جاری ہے. آپ کیا سمجھتی ہیں کہ بلوچستان کا مسئلہ جو حکومت مذاکراتی پالیسی حکومت کی اس سے کیا حل نہیں ہو سکتا؟ کیونکہ خان و کلات نے اور اس کے بعد پھر برادرات ٹوپی نے مذاکرات میں آمادگی ظاہر کر دی ہے. تو کیا بلوچستان کا مسئلہ جو ہے وہ آپ سمجھتے ہیں کہ مسلح جدوجہد سے ہی حل کیا جا سکتا ہے؟ نہیں، ہم مطلب یہ نہیں سمجھتے. ہم ہیومن رائٹ ایکٹیوسٹ ہیں. ہم مطلب ہیومن رائٹ ایکٹیوسٹ کی طرف سے نظروں سے دیکھتے ہیں کہ وہاں پہ یہ ہے کہ بلوچستان میں مطلب بلوچستان میں ایک حالات جنگ میں وہ مطلب چل رہا ہے بلوچستان میں، لیکن یہ ہے کہ عام آبادیوں پر بمبارمنٹ ہو رہا ہے. آپ آبادیوں کو اغوا کر کے لے کر جا رہے ہیں، عام لوگوں کو یہ اغوا کر کے لے کر جا رہے ہیں اور عام لوگوں کے گھروں کو جلایا جا رہا ہے. مطلب جنگ کے قوانین ہوتے ہیں اور فورسز کا بھی اپنا قوانین ہوگا ریاست کا، لیکن یہ نہیں ہے دنیا کا کوئی بھی ملک کوئی بھی ریاست نے اس طرح نہیں کیا کہ وہاں پہ جو ملک حالات جنگ میں چل رہا ہے اور وہاں کے عام لوگوں کو اٹھا کر لے کر جائے اور وہاں کے لوگوں کو مار کے اور لاپتہ کر دیا جائے اور انہیں مار کے ان کی مسح شدہ لاشیں پھینک دیا جائے. اچھا، اس میں آپ جو ہیومن رائٹس پہ کام کر رہی ہیں تو انٹرنیشنل آرگنائزیشن ہے ہیومن رائٹس کی، ایمنسٹی انٹرنیشنل ہے، ہیومن رائٹس کمیشن ہے انٹرنیشنل، اور دیگر جو عالمی ادارے کام کر رہے ہیں، ان سے بھی رابطہ کوئی خط و کتابت ان کا کیا اس حوالے سے رول ہے؟ لیکن یہ ہے کہ ان سے ہمارے رابطے ہو رہے ہیں اور یہ کہ وہاں پہ پتہ نہیں کہ یہ حال ہے کہ جو انٹرنیشنل ہیومن رائٹس آرگنائزیشن ہے اور یہ خاموشی اختیار کر گئے ہیں اور ان کا خاموشی کا وجہ بھی ابھی تک ہمیں پتہ نہیں چلا، کیونکہ ہم بار بار ان لوگوں سے یہ سوال پوچھتے ہیں کہ آپ لوگ کیوں خاموش ہیں اور بلوچستان میں ایک اس طرح کا خونریزی سلسلہ جاری ہے اور آپ لوگ اتنی خاموشی اختیار کر گئے ہیں اور اس کا وجہ کیا ہے، لیکن ان کی طرف سے کوئی جواب نہیں مل رہا. آپ ہیومن رائٹس سے وابستہ ہیں اور آپ کیا سمجھتی ہیں کہ مسئلہ کیسا حل ہو سکتا ہے؟ ڈائیلاگ کے ذریعے حل ہو سکتا ہے؟ ریاست کو کیا کرنا چاہیے اس مسئلے کو حل کرنے کے لیے؟ لیکن یہ ہے کہ یہ تو ایک سیاسی مسئلہ ہے شاید، اور ایز اے ہیومن رائٹ ایکٹیوسٹ میں یہ کہتی ہوں کہ بلوچستان میں یہ ہے کہ ریاست کی اگر ریاست کو پتہ ہے کہ وہاں پہ یہ حالات جنگ ہے اور جنگ کے کیسے قوانین ہوں گے اور وہاں پہ کیوں عام آبادیوں کو کیوں یہ مار رہے ہیں، یہ ریاست کا جو یہ اسٹیٹ ہے یہ پتہ ہے کہ یہ عام آبادیوں کو کیوں مارتا ہے، میرے گھر کو کیوں جلاتا ہے. میں ایک ہیومن رائٹ ایکٹیوسٹ ہوں تو میرے گھر کو کیوں جلاتا ہے اور عام لوگوں کو کیوں مارتا ہے. آج ایک 32 سال کا 36 سال کا وہ لڑکا ہے، ان کو کیوں گولی مارا ہے وہاں پہ، اور بے گناہ لوگوں کو کیوں اغوا کر کے لے جاتے ہیں. اور ڈاکٹر منان جو بلوچ BNM کا جنرل سیکرٹری تھا وہ تو سب دنیا کے سامنے تھا، آپ لوگوں کے تو سامنے تھا، لیکن ان کو کیوں مار دیا جاتا ہے. یہ بتائیں گے کہ آرمی چیف بھی 2 دن سے 2 دن بلوچستان میں رہے، وہ کہہ رہے ہیں کہ ہم بلوچ نوجوانوں کو تعلیم دینا چاہتے ہیں، ترقی دینا چاہتے ہیں بلوچستان کو، تو آپ ان کے اس بیان کو کس نظر سے دیکھیے مطلب پتہ نہیں کہ وہ کیا سمجھتے ہیں کہ کس طرح کی وہ تعلیم ہے اور کس طرح کی ترقی ہے، کیونکہ ابھی میں نے بتایا کہ 2 دن وہ گیا تربت میں، اور تربت اور تم کا جو علاقہ ہے 2 گھنٹے کا راستہ ہے، گاڑی میں جب جائے 2 گھنٹے کا راستہ ہے، اور وہاں پہ آج صبح وہاں پہ آپریشن شروع ہو گیا. اور تعلیم پتہ نہیں تعلیم یہ ہے کہ وہاں پہ آپریشن کریں اور عام لوگوں کو ماریں، آپ لوگوں کو اٹھا کر لے کر جائیں اور ان کے گھروں کو جلایا جائے. تعلیم و ترقی بلوچستان میں اس کے علاوہ کچھ نظر نہیں آ رہا ہے.
اور ہم بار بار یہ کہتے ہیں، ہم میڈیا سے بھی یہ کہتے ہیں، جو انسانی حقوق کی تنظیمیں ہیں ان کو کہتے ہیں کہ ہم ایز اے ہیومن رائٹ ایکٹیوسٹ، ایز اے بلوچ میں ان کو سپورٹ کرتا ہوں. وہ بلوچستان کے جس علاقے میں جانا چاہتے ہیں ہم ان کا ساتھ دیتے ہیں، کیونکہ یہ کہ کوئی اپنے آنکھوں سے دیکھ لے کہ وہاں پہ لوگ کیسے زندگیاں بسر کر رہے ہیں. 2-3 دن تک وہاں پہ آپریشن ہوتے ہیں، کسی کو ایک گھونٹ پانی بھی نہیں ملتا، اور وہاں پہ بچے مطلب ذہنی اذیت کے شکار ہیں. جب وہ پرندے کو اٹھتے دیکھتے ہیں تو وہ کہتے ہیں یہ ہیلی کاپٹر آ رہے ہیں مارنے کے لیے. اچھا، ویسے جیسے ابھی انہوں نے پوچھا بلوچ صاحب نے، ظاہر ہے کہ تعلیم بہت اہم سیکٹر ہے کسی بھی معاشرے کا. جس طرح بلوچستان میں آپریشن چل رہا ہے، یقیناً وہاں تعلیم بھی ڈسٹرب ہوگی. کیا ایسا کنڈیشن ہے وہاں پہ؟ اسکولوں کو ریاستی فورسز نے اپنے کیمپ اور چوکیاں بنا رکھے ہیں. وہاں پہ ان کا چوکی ہے، اوپر اسکول مورچے بناتے ہیں، یہ اسکول کے اوپر ان کے مورچے لگے ہوئے ہیں. اور جب رات ہوتا ہے تو پورے رات یہ فائرنگ کرتے ہیں یا بمبارمنٹ کرتے ہیں عام آبادیوں پر. اور ظاہر ہے جہاں پہ جو اسکول ہے وہاں پہ تعلیم حاصل کرتے ہیں تو وہاں پہ فورسز آ کے بیٹھا ہوا ہے، اور پھر عام آبادیوں پر یہ فائرنگ کرتے ہیں پورے رات تک اور بمبارمنٹ کرتے ہیں. جب ان کا دل کرتا ہے وہ دن کو بھی یہ سلسلہ اپنے جاری کرتے ہیں. تو پھر اس طرح بچے کیسے اسکول جائیں گے؟ سامعین، بی بی گل بلوچ جا بلوچ ہیومن رائٹ آرگنائزیشن کی چیئرپرسن ہوئی، ان پنجی پریس کانفرنس تاں بدھی. ان جو چوڻ ہو تو بلوچستان میں جو جنوری جو مہینو ہو وہ انتہائی اندھوناک مہینو گزریو. سندس چوڻ ہو تو اج بھی آپریشن جاری ہے. اج بھی بلوچستان جو گومازی کو علاقو ॿुधाई ان تربت کے بھرساں ہے. اتنے 15 ماण्हुनि کے خفیہ ادارن جا ماण्हू کھنی ویا آहिनि. 6 سال جو ایک نوجوان کے گولی ہنی وئی ہے، وہ شدید زخمی ہے. یا تو ہوئی پہلو ایکڑو پنجو بلوچستان کی ہیومن رائٹس جی مجموعی طور تے بلوچستان میں ایکڑو وڈو واقعہ تھو ہے جو کچھ ڈینہں اگے BLF جو مرکزی جو جنرل سیکریٹری ہو ڈاکٹر منان بلوچ وہ ایک حملے میں مارجی ویو. मां इन ते थोरो ॻाल्हि खे अॻिते वधायां थो. हिन वक़्तु मूंसां गॾु आहिनि 2 असांजा नाले वारा TV एंकर्स आहिनि. मंज़ूर शेख आहे, बशीर जान आहे. ॿिन्ही सां थोरो असां ॻाल्हि करे वठंदासीं हिन हवाले सां. हिकिड़ो सिंधी TV चैनल ते प्रोग्राम कंदो आहे, ॿियो बलोची TV चैनल ते. बशीर खे वधीक अंदाज़ो हूंदो बलूचिस्तान जे हालतुनि जो. पर मंज़ूर, मां तव्हां सां ॻाल्हि जी शुरूआति थो कयां. हीअ जेका हींअर प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे बीबी गुल बलोच, संदसि चवणु आहे त बलूचिस्तान जा स्कूल तबाह थी विया आहिनि, तइलीमी इदारा तबाह थी विया आहिनि, ऑपरेशन अञा ताईं जारी आहे. डॉक्टर मनान बलोच समेत 50 खां वधीक माण्हू ॿुधाए थी त मारिजी विया आहिनि गुज़िरियल हिकिड़े महीने जे दौरान. कीअं पिया ॾिसो हिन सूरत हाल जो हल छा आहे? अॼु जी ॻाल्हि कंटिन्यूसली रिपोर्ट थिए पई कि किथे डिटेल सां, किथे बिट्स एंड पार्ट्स में. त हिननि जेके चंद हफ़्ता आहिनि 5-8 हफ़्तनि में उहे बलूचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां अहिड़ियूं ख़बरूं अचनि पई सीरियसली. ऐं इन्हनि सॼनि वाक़िअनि खे ॾिसी हिकिड़ो ख़्यालु इहो आहे त बलूचिस्तान जे अंदरि जेको हिकिड़ो थोरो घणो हिकिड़ी एक्सपेक्टेशन जेका उमेद पैदा थी त शायदि जेके मिलिटेंट्स आहिनि उन्हनि ऐं सरकार जे विच में के ॻाल्हियूं थियनि. ऐं डॉक्टर मालिक जो जेको सॼो दौरु हो उन मां हिकिड़ी इहा एक्सपेक्टेशन हुई त शायदि का न का किथे न किथे के परदे जे पोयां राब्ता बि हुजनि. कुझु इन टाइप ख़बरूं बि आयूं. बरामदक बुकटी वारे इंटरव्यू खे बि बेस बणायो वियो. उन खां अलावा जेको ख़ानफ़ कलात आहे उन सां मुलाक़ातूं बि असांखे नज़र आयूं. त हिकिड़ो इहो ठहे पियो त शायदि किथे न किथां को अहिड़ो को दगु निकिरे. पर जीअं डॉक्टर मालिक जी गवर्नमेंट ख़तमु थी आहे त हीअ असांखे जेके रिपोर्ट्स जेके आयूं आहिनि उन मां शायदि हिकिड़ो अंदाज़ो लॻाए सघिजे थो त शायदि ॻाल्हि ॿोल जो शायदि जेको हिकिड़ी एक्सपेक्टेशन हुई उहा हाणे न रखणु घुरिजे. ऐं इन्हनि सभिनी इलाइक़नि में जेको आहे उहो ऑपरेशन तेज़ करण जे हवाले सां हिकिड़ो ख़्यालु इहो बि आहे त ग्वादर ऐं CPEC जे हवाले सां जेके प्रोजेक्ट्स जेके आहिनि, जेके राहदारी जो मसइलो आहे, उन्हनि खे वधीक सिक्योर बणाइण जे लाइ जेके जेके बि मिलिटेंट ग्रुप्स आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु वधीक कार्रवाई थींदी. हिकिड़ो ख़्यालु इहो आहे. हाणे प्रॉब्लम इहो आहे त इन सॼी सूरत हाल में
बलूचिस्तान जी तालीम, बलूचिस्तान जी सिहत, बलूचिस्तान जी सोसाइटी जा समूरा जेके हिसा आहिनि उहे यकीनन मुतासिर थींदा ऐं इहे मुतासिर थिया बि आहिनि। इन सॼे मामले जो जेको हल आहे उहो यकीनन आहे त क्लियर कट आहे त बलूचिस्तान जे अंदरि जेका डिप्राइवेशन आहे, बलूचिस्तान जे अंदरि जेका हिकिड़ी उणतुण आहे, हिकिड़ी अनरेस्ट आहे, उन जी तरफ़ रियलिस्टिक अप्रोच जी ज़रूरत आहे। ऐं जेसि ताईं बलूचिस्तान जे मसइलनि ते रियलिस्टिक अप्रोच न ईंदी तेसि ताईं आउं सम्झां थो त बलूचिस्तान जी हालतुनि जो सुधारो जेको आहे उहो मुमकिन न आहे। जंहिंजे करे असांजो ख़्यालु इहो आहे ऐं उमेद बि इहा करणु घुरिजे त जिते पावर्स आहिनि पाकिस्तान में उन्हनि क़ुवतुनि खे जेको आहे बलूचिस्तान जे मसइले खे तमामु संजीदगीअ सां उन ते ॿीहर गौर करण जी ज़रूरत आहे, छाकाणि त तशदुद जेको आहे वधीक तशदुद खे भड़काईंदो आहे ऐं बलूचिस्तान जेको आहे उहो असांजे ॿियनि सूबनि वांगुरु पाकिस्तान जो जेको आहे हिसो आहे, सूबो आहे। बलोच पाकिस्तान जे ॿियनि शहरनि वांगुरु पाकिस्तान जा शहरी आहिनि, त तंहिंजे करे पंहिंजनि शहरनि खे इंतिहाई हमदर्दी सां ऐं उन्हनि खे उन्हनि जी दिलि वठण जी ज़रूरत आहे। अहिड़ो प्रोसेस शुरू करण जी ज़रूरत आहे ऐं उमेद इहा कयूं था त जेको आहे नओं जेको चीफ मिनिस्टर आहे उहो साॻे पुराणे सिलसिले खे वरी वरजाए त हीउ तशदुद ख़तमु थिए। अच्छा बशीर, मंज़ूर हिकिड़ी ॻाल्हि जी त निशानदेही कई त जेका उते प्रेस कॉन्फ्रेंस में गुलबीबी खां बि सवाल थियो त हिकिड़ी तरफ़ बलोचनि सां ॻाल्हियुनि जीअं मुज़ाकरात जी ॻाल्हि हले थी, खान ऑफ कलात सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो हो, ब्रह्मदाग बुगटी जो हिकिड़ो बयानु आयो, पर बलूचिस्तान में ऑपरेशन जारी आहे, मनान बलोच जो मारिजी वञण या बीबी गुल जी जेका अॼु जी प्रेस कॉन्फ्रेंस आहे उन मां बि इहो लॻे पियो त हीउ सिलसिलो त मसक शुदा लाशनि जो सिलसिलो बि अञा ताईं जारी आहे बलूचिस्तान में, माण्हुनि खे ख़ुफ़िया तरह सां ग़ाइब करे छॾण वारो सिलसिलो बि जारी आहे, माण्हुनि जा लाश मिलण बि जारी आहे। ऐं मनान बलोच खे गुलबीबी चयो त हिकिड़े घर जे अंदरि हुनखे फायरिंग करे मारियो वियो आहे, उते हिकिड़ो सियासी अॻुवाण हो। छा चवंदा आहिनि सॼी सूरत हाल ते? महिरबानी तव्हांजी जमाली साहिबु। बिल्कुलु जेका ॻाल्हि बीबी गुल चई आहे, बीबी गुल जंहिं नुक़्ते नज़र ते ॻाल्हाए पियो, बलूचिस्तान में सूरत हाल अॻे त मसूदा लाश मिलंदा हुया, हाणे बकौल इन्हनि माण्हुनि जे जेके बलूचिस्तान नेशनल फ्रंट ऐं बलूचिस्तान नेशनल मूवमेंट ऐं जेका बीबी गुल जेका ह्यूमन राइट्स जे हवाले सां एक्टिव आहे, हिननि जे चवण ऐं हिननि जो दावो आहे त जेके ऑपरेशन थियनि पिया या जेके टारगेटेड ऑपरेशन बकौल बलूचिस्तान हुकूमत जे, त हुते जेके माण्हू मरनि पिया या उन्हनि जी हलाकत थिए पई त उहे इहे चवंदा त अॻे ग़ाइबु थियल आहिनि। अॻे सूरत हाल इहा हूंदी हुई त मसूदा लाशूं मिलंदियूं हुयूं, हाणे इन्हनि जो दावो इहो आहे त जेके माण्हू ग़ाइबु थिया आहिनि उन्हनि खे डिस्पोज़ करे अहिड़नि वाक़िया जेके आहिनि उहे क्रिएट इन्हनि वाक़ियनि में जेके आहिनि उन्हनि खे डिस्पोज़ करे वेंदा आहिनि। बलूचिस्तान जी सूरत हाल जीअं मंज़ूर पंहिंजे ॻाल्हियुनि में चई, मूंखे बि ऐं सहमत थो कयां मंज़ूर जन ॻाल्हियुनि सां त कालोक जेकॾहिं तव्हां अख़बार खणी ॾिसंदव त हुननि जेके सरकारी अस्करी क़ुवतनि बलूचिस्तान हुकूमत जे जेके बयान छपिया आहिनि उन्हनि मां मूंखे इहो लॻे थो त आण जेका मुज़ाकरात वारो जेको दौरु हुयो, हिकिड़ो आसार हुया त मुज़ाकरात थींदो, पर मनान ऐं डॉक्टर अल्लाह नज़र जे हवाले सां सरफराज़ बुगटी वरी इहा ॻाल्हि वरजाई आहे त या मूंखे उनखे यकीन आहे त वधीक जेको उहो ज़िंदा आहे कोन अल्लाह नज़र, त लॻे ईअं थो त हिननि ॿिन्ही जे मारिजण खां पोइ बलूचिस्तान में जेका शोरिश हुई हुनजी उहा शिदत हाणे रहंदी कोन, इन्हनि जो नुक़्ते नज़र इहो आहे। ऐं ॿी ॻाल्हि जेका सरपेस में पॉलिटिक्स थींदी हुई, तव्हां जे ॾिसो त हिते मामा कदीर हूंदो हुओ, फरज़ाना बलोच हूंदी हुई, करीमा हूंदी हुई ऐं पंहिंजो जेके हिते बुक स्टॉल में वेठल हुयो हूअ सभु ॿाहिरि निकिरी विया त पाकिस्तान में आहिनि ई कोन। अहिड़ी सूरत में त पाकिस्तान जा जेके हाकिम आहिनि, पाकिस्तानी जेका हुकूमती अमलदार आहिनि, उन्हनि जी नुक़्ते नज़र इहा थी सघे थी त हाणे ॻाल्हियुनि में उहा छा कंदा, छो ॻाल्हाइनि, कंहिंसां ॻाल्हाइनि, छो त जेका शिदत आहे उहा घटिजंदो पियो वञे रोज़ बरोज़। तंहिंजे करे मूंखे नथो लॻे त सूरत हाल अॻिते हली करे जेका हुकुमरान जो रवियो आहे, जंहिंमें आउं कोट कंदुसि कालो के बयान सनाउल्ला ज़हरी जो, त असां कंहिंखे फाहे न छाड़े सघंदासीं, जंहिंखे अचिणो आहे त पाकिस्तान जी सियासत में सियासत कनि। वरी कालो के टियों ॾींहुं जेको आहे स्पीकर बलूचिस्तान सां मुलाक़ात हुई वज़ीर आज़म जी, हुन चयो त बलूचिस्तान में अमन क़ाइमु थी चुको आहे। अच्छा, हाणे हिकिड़ो सवाल छॾे वियो मंज़ूर, हिकिड़ी ॻाल्हि छॾे वियो
राहदारी जे हवाले सां, गवादर जे हवाले सां पाक चाइना राहदारी आहे, उहो बहरहाल मंज़ूर जे चवण त हुननि खे हर हाल में उते अमन क़ाइमु करिणो आहे, चाहे भली एरिया खे सॼे खे तबाह कनि, भली केतिरा माण्हू मारे छॾनि, त छा अमन थींदो? अहिड़ी सूरत हाल में अमन थी सघे थो? जेकॾहिं इहे रवैया हूंदा त माठ ज़रूरु थी सघंदो, पर मुस्तक़िल अमन थियणु मुश्किल आहे, दाइमी अमन थियणु मुश्किल आहे। छो त बलूचिस्तान जे 48 खां वठी एल ताईं मुख़्तलिफ़ फेज़ ते आया, मुख़्तलिफ़ कॾहिं बिल्कुलु पुरसुकून सूरत हाल हुई ऐं कॾहिं वरी जेका इंसर्जेंसी जी सूरत हाल हुई। थी सघे त हिकिड़ो वरी फेज़ अचिणो आहे त ख़ामोशी ऐं माठ जो, त माण्हू जेके आहिनि उहे ॿाहिरि वेंदा, पंहिंजे वरी रीस पंहिंजे पाण खे लाइनअप कंदा, इहा थी सघे थो, त वक़्तियार माठ थी सघे थो, पर मुस्तक़िल अमन मूंखे लॻे कोन थो। तव्हां मुख़्तसरन ॿुधायो, तव्हांजे ज़हन में हल छा आहे आख़िर बलूचिस्तान मसइले? ॾिसो, मुंहिंजे ज़हन में बलूचिस्तान जे हवाले सां बलूचिस्तान जो मामिलो प्योरली पॉलिटिकल मामिलो आहे। जेके एटीट्यूड्स रहिया आहिनि पाकिस्तान जे हाकमनि जा, उन्हनि में तब्दीली आणणु ऐं रियलिस्टिक अप्रोच रखी करे, जीअं डॉक्टर मालिक वारनि कोशिशि कई त ऐं कालो के ॾींहं में या डॉक्टर मालिक वरी इहा ॻाल्हि वठिजाई त मुज़ाकरात जो सिलसिलो जारी रखणु खपे, ऐं मुज़ाकरात ई जेको आहे उन में का अइबी ॻाल्हि कोन्हे, पर जेकॾहिं एडवांस शर्त शराइत रखबा त मुज़ाकरात अॻिते कोन वेंदा, पर अल्टीमेटली टेबल ते ई अचिणो आहे। ठीकु, वॾी महिरबानी। मंज़ूर शेख साहब ऐं बशीर बलोच साहब ॿई सीनियर सहाफ़ी TV एंकर्स बि आहिनि। ॻाल्हि असां कई पे बलूचिस्तान जी ह्यूमन राइट ऑर्गेनाइज़ेशन जी चेयरपर्सन जी प्रेस कॉन्फ्रेंस हुई बीबी गुल बलोच जी, जंहिंमें हुन इन ॻाल्हि जो इज़हार कयो त न सिर्फ़ु BLF जे मरकज़ी सेक्रेटरी जनरल डॉक्टर मनान बलोच, बल्कि बलूचिस्तान में वरी हिकु ऑपरेशन जो सिलसिलो तेज़ कयो वियो आहे। हू ॿुधाए पई त अॼु बि गोमाज़ी जे इलाइक़े में काफ़ी माण्हुनि खे रियासती इदारनि जा माण्हू अगवा करे खणी विया आहिनि ऐं हिकिड़े नौजवान खे गोली बि हई वई आहे। संदसि चवणु इहो बि हुयो त हिकु महीने जे जनवरी जे दौरान बलूचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 50 खां वधीक माण्हुनि खे मारियो वियो आहे, जंहिंमें इहो बि चयो वियो आहे त हिन जे चवण जे मुताबिक़ गुल बीबी बलोच जे चवण जे मुताबिक़ डॉक्टर मनान बलोच BNM जो सेक्रेटरी जनरल हुयो ऐं उहो ख़ासि तौर ते हिन जे चवण जे मुताबिक़ हिन खे हिकु घर में वेठल हुयो त कार्रवाई करे खेसि पंहिंजे साथियुनि सां गॾु मारियो वियो आहे, क़तलु कयो वियो आहे, शहीद कयो वियो आहे। हिन जे चवण जे मुताबिक़ त बलूचिस्तान जी अहिड़ी सूरत हाल में कॾहिं बि अमन क़ाइमु न थी सघंदो। लॻभॻि इहा साॻी ॻाल्हि मंज़ूर शेख ऐं बशीर बलोच बि कई आहे त हिन क़िस्म सां जॾहिं बमबारी बि हलंदी हूंदी, जॾहिं माण्हुनि जो क़त्लेआम बि जारी रहंदो, जॾहिं माण्हुनि जा चिचरियल लाश बि मिलण जो सिलसिलो जारी रहंदो, जॾहिं माण्हुनि खे अगवा करे ग़ाइब बि कयो वेंदो, त पोइ आर्ज़ी तौर ते इहो लॻंदो त शायदि ख़ामोशी आहे, पर इहा ख़ामोशी मुस्तक़िल न हूंदी ऐं इहो सिलसिलो ख़तमु न थी सघंदो। इन सां गॾु पंहिंजे मेज़बान आज़ीज़ जमाली खे अॼु मुरड़े जे मां कराचीअ खां ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।